बेटा, आराम। नहीं, थोड़ी देर आराम कर लूँ। अबे, नहीं, आराम बेटा। नहीं, थोड़ी देर आराम कर लूँ। साहब गियोड़ा जिता अबे आराम कर लूँ। आज आपां ने जेल तोड़ भागणो किण भी हालत में। रोजीना बैठी मैडम डंडा ठोके न करे, तंग आज इन्हें बताऊं हो, समय ने। अने आज गेट भी खुल्लो छोड़ियोड़ो है यार। अल्ला देख तो ले, मैडम हूती है कि नहीं है? अरे मैडम गहरी नींद अठे तक होणी छे। खो खो करे दे। जाणे का पाडा को हूती है। हाँ, देख। आई, आई। देख तो ले। अच्छा, अच्छा। ऑटो खुल्लो की करे? अरे, कैसे भागो? और सासू जी है जो देखो कुंभकर्ण है जो नींद ले रिया है। सासू जी, ओ सासू जी, सासू जी तो नींद आयो पछे बा। हाँ, हाँ, बीनणी, काई हो? काई हो? अरे सासू जी, काई नी होयो, यूं पूछो, आज तो आपणी नौकरी खतरा में है। किकर? मैं तैयार हूँ। अरे तैयार तो थे हो, हाँ। लेकिन एक कैदी भागा जेल तोड़ने। कैदी? हाँ। कैदी भागा? हाँ। हैं? अबे, अबे। देखो। कैदी? कैदी भागा? जेल तोड़ भागा कैदी? जेल तोड़ नहीं भागा है, अठूं खोलन भागा है, नींद ले लिया था जणे। अरे बीनणी, आंख तो हमें ही मिली है थोड़ी। अरे सासू जी, थे नौकरी में इने लापरवाही दिखाई हो। लापरवाही नहीं दिखाई। तो अठे नींद ले रिया था थे। मैं लापरवाही बिल्कुल नहीं दिखाई, मैं एकदम कड़क सिंह ज्यूं बैठी हूँ। बैठा कोनी होते, हूता था कड़क सिंह है ज्यूं। थोड़ी सी बीनणी आंख काई लागी। कैदी भागा? थोड़ी सी आंख रे मांयने इंसान जिंदगी छोड़ जाता रहे, कैदी जेल छोड़ आईगा। जरा मैं? हमें कई, चलो पकड़ो भी इन्होंने। हेलो, चलो, चलो। चलो। हे राम, पूरो बीनणी। पूरो पुलिस थानो छान लियो। पुलिस थानो कई छान लियो, मैं तो कई गलियां देख ली। बीनणी, अरे, हाँ। बात सुन, म्हारी नौकरी खतरा में है आज। हाँ, नौकरी तो खतरा में है थाणी। बीनणी, म्हारी नौकरी बचा लीजे, मैं घरे नहीं बैठनी चाहूँ। मैं घरे नहीं बैठनी चाहूँ, म्हारी नौकरी बचा ले बीनणी। अरे, चुप हो जाओ। बीनणी, म्हारी नौकरी बचा ले, बीनणी, म्हारी नौकरी बचा ले, बीनणी, चुप। अरे सासू जी, चुप। बीनणी, म्हारी नौकरी बचा ले, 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 बीनणी, बीनणी, म्हारी नौकरी बचा ले। अरे। अरे बीनणी, अरे। बीनणी, म्हारी नौकरी बचा ले। अरे सासू जी, कई हो? अरे सासू जी, कई हो? बीनणी, म्हारी नौकरी बचा ले। कई हो तो नौकरी कई हो? चोर भाग गया। चोर भाग गया? हाँ, चोर भाग गया। बीनणी, म्हारी नौकरी खतरा में, म्हारी नौकरी बचा ले बीनणी। ओ सासू जी, लारे देखो, लारे, वे चोर तो मायने है। हैं? हाँ। अरे बीनणी, मने कोई सपनो आयो। हाँ, आंख लगा देखना और चोर ही जे वे। हैं? हाँ। चोर ही जे? चोर ही जे, मायने रिया है तो बापड़ा कठे भागा बताओ। अरे बीनणी, मने एड़ो लागो, एकदम आंख मिलते ही मने लागो कि चोर भाग गया अन म्हारी नौकरी खतरा में होगी। अरे, नौकरी, अरे, आपणी नौकरी कुण काढ सके? आप सास बहू नंबर 1 पुलिस वाला हो। अरे, वो तो मने भी ध्यान है कि सास बहू दोनों बड़ी पुलिस वाली। हाँ। A1 माथे। पण बीनणी, मने एकदम एड़ो जंजाल आयो, मैं कियो म्हारी आज नौकरी बुरो सपनो देख्यो ओला थे। हाँ, बुरो सपनो देख्यो मैं। हाँ, और बैठ जाओ बेटा, काई कोनी, नाचो करो थोड़ो। एक बार हाथ लगा देख लो। हाँ, चेक करना वाला दो तीन लट ठोकना दीजा अपन फ्री में। की कर? ठीक है। अठे ही बैठा हो। हाँ, हाँ, अठे ही जावां। बाहर निकलने री कोशिश करी नी। अरे दो तीन चेपे कनी आ, और आवाज आए जणा अठे छे। नहीं, नहीं। अरे घणे धोयोड़ा है मैडम। हाँ, तो आ जाओ बाहर। बीनणी, धोऊं नी तो थारे ठा मैं कमी राखी ज कोनी कदई। सासू जी, थोड़ो कई भाई शरीर है, थोड़ो नेचो राख्यो करो। अरे बीनणी, नेचो कई, मारे तो एकदम पाणी पाणी होगो है। अरे नहीं हो, हमें दिन में थोड़ा कम हुआ करो। अरे थोड़ी सी आंख कई लगी, मैं कियो आ तो गई, अबे बीनणी आवेला तो मैं कई जवाब देऊंला? हैं? इतनी हट्टी कट्टी मैं आगे बैठी, पुलिस बैठी है, मां एक अपराधी ना आएगा। अरे कोनी नाटा, अपन डरू कठी कोन जावे। धोयोड़ा घणा ही है। हाँ। हाँ। हे राम, पूरो बीनणी, पूरो पुलिस थानो छान लियो। पुलिस थानो कई छान लियो, मैं तो कई गलियां देख ली। बीनणी, अरे, हाँ। बात हुण, मारी नौकरी खतरा में है आज। हाँ, नौकरी तो खतरा में है थारी। बीनणी, मारी नौकरी बचा लीजे, मैं घरे नी बैठनी चाहूँ। मैं घरे नी बैठनी चाहूँ, मारी नौकरी बचा ले बीरणी। अरे चुप हो। बीरणी, मारी नौकरी बचा ले, बीरणी, मारी नौकरी बचा ले, बीरणी, मारी नौकरी। अरे सासू जी चुप। बीरणी, मारी नौकरी बचा ले, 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 बीरणी, बीरणी, मारी नौकरी बचा ले। अरे, अरे बीरणी, अरे बीरणी, मारी नौकरी बचा ले। अरे सासू जी कई हुयो? अरे सासू जी कई हुयो? हाँ, बीरणी, मारी नौकरी बचा ले। कई हुयो तो नौकरी कई हुयो? चोर भाग गया। चोर भाग गया? हाँ, चोर भाग गया। बीरणी, मारी नौकरी खतरा में, मारी नौकरी बचा ले बीरणी। ओ सासू जी, लारे देखो, लारे, वे चोर तो मायने है। हैं? हाँ। अरे बीरणी, मने कोई सपनो आयो। हाँ, आंख लगा देखना और चोर ही जावे। हैं? हाँ। चोर ही जे? चोर ही जे, मायने रिया है तो बापड़ा कठे भागा बताओ। अरे बीनणी, मने एड़ो लागो, एक तो मारे मिलते ही मने लागो कि चोर भाग गया, अन मारी नौकरी खतरा में होगी। अरे, नौकरी, अरे, अपन नौकरी कुण काढ सके? आपे सास बहू नंबर 1 पुलिस वाला हो। अरे, वो तो मने भी ध्यान है कि सास बहू दोनों बड़ी पुलिस वाली। हाँ। A1 माथे। पण बीनणी, मने एकदम एड़ो झंझाळ आयो। मैं कियो मारी आज नौकरी बुरो सपनो देख्यो होला थे। हाँ, बुरो सपनो देख्यो मैं। हाँ, और बैठ जाओ बेटा। काई कोनी, नेचो करो थोड़ो। एक बार हाथ लगा देख ना। हाँ, चेक करना वाला दो तीन लट ठोकना दीजा अपन फ्री में। ठीक है। ठीक है। अठे ही बैठा हो। हाँ, हाँ, अठे ही जावां। बाहर निकलने री कोशिश करी नी। अरे दो तीन चेपे कनी आ, और आवाज आए जणा अठे छे। नहीं, नहीं। अरे घणे धोयोड़ा है मैडम। हाँ, तो आ जाओ बाहर। बीनणी, धोऊं नी तो थारे ठा मैं कमी राखी ज कोनी कदई। सासू जी, थोड़ो कई ने वायरो शरीर है, थोड़ो नेचो राख्यो करो। अरे बीनणी, नेचो कई, मारे तो एकदम पाणी पाणी होगो है। अरे नहीं हो, हमें दिन में थोड़ा कम हुआ करो। अरे थोड़ी सी आंख कई लगी, मैं कियो आ तो गई, अबे बीनणी आवेला तो मैं कई जवाब देऊंला? हैं? इतनी हट्टी कट्टी मैं आगे बैठी, पुलिस बैठी है, मां एक अपराधी ना आएगा। अरे कोनी नाटा, अपन डरू कठी कोन जावे। धोयोड़ा घणा ही है। हाँ। हाँ।